अस्सलामु अलैकुम। आइए इस शानदार कहानी में एक साथ होता लगाएं। अरे दोस्तों, आज बात करेंगे एक बहुत ही अहम मौजू पर, जो हमारे ईमान का एक बुनियादी रुकन है और जिसकी अहमियत आज के जदीद दौर में भी कम नहीं हुई बल्कि और भी बढ़ गई है। सदका। जी हाँ, सदका। बस वही छोटी सी बात जो शायद हम अक्सर नज़रअंदाज कर देते हैं, लेकिन जिसका कुरान में बेपनाह जिक्र है और जिसके फ़वाइद दुनिया और आखिरत दोनों में हैं। सोचो, इस्लाम का आगाज़ ही एक ऐसे मुआशरे से हुआ जहाँ गुर्बत, नाइंसाफ़ी और अदम मुसावात आम थी। यही वजह है कि इस्लाम ने सदका को बस एक दीन की अदायगी नहीं बल्कि एक रूहानी और मुआशरती ज़रूरत बनाने पर जोर दिया। कुरान की आयत में सदका का कितना ज़्यादा जिक्र है, ये सोचकर दिल हैरान हो जाता है। हर जगह सदका की अहमियत को उजागर किया गया है। और क्यों ना हो, ये तो सिर्फ माल देना नहीं है बल्कि ये हमारे दिलों की सफाई का एक ज़रिया है। ये यकीन करना मुश्किल होगा, लेकिन इस्लामी तारीख में सदका का एक ऐसा रिवाज था जो मुआशरे को बहुत बड़ा फ़ायदा पहुंचाता था। ये सिर्फ गरीबों और मोहताजों की मदद नहीं था, बल्कि ये एक ऐसा बहाव था जो मुआशरे के हर तबके को एक दूसरे से जोड़ता था। तसव्वुर कीजिए, एक ऐसा समाज जहां अमीर अपना हिस्सा गरीबों के लिए देते, जिससे मुआशरे में भाईचारे का माहौल बन जाता है। और ये भाईचारा सिर्फ लफ्ज़ी नहीं बल्कि अमली था। आपको ये जानकर हैरानी होगी कि इस्लामी तारीख में बहुत से खुलफा और अमीर अपनी आमदनी का बड़ा हिस्सा सदक़ा में देते थे। इन्होंने ये एक ऐसा फ़राइज़ समझा था जिसे इन्हें अदा करना है, चाहे कोई कितनी भी बड़ी मादी दौलत क्यों ना हो। वो ये जान सकते थे कि सदक़ा से उनको आखिर कामयाबी हासिल होगी और इसी सदक़ा की बदौलत उनके मुआशरे में अमन और सुकून रहता था और ये उनका सच्चा भाईचारा था। लेकिन सवाल ये है कि आज के इस जदीद दौर में सदक़ा की कितनी अहमियत है, क्या इसकी ज़रूरत अब पहले जितनी है? मेरा मानना है कि आज सदक़ा की ज़रूरत पहले से बहुत ज़्यादा है, क्योंकि आज दुनिया बहुत ज़्यादा मादी हो गई है, जिससे मुआशरे में अदम मुसावात बहुत बढ़ गई है। आज हम अपने आसपास बेघर, भूखे और बेसहारा लोगों को देखते हैं और हम उनकी मदद करने की ज़रूरत महसूस नहीं करते। हम अपने खुद गर्ज़ी में इतने मगन हो गए हैं कि हमें दूसरों की मुआवनत करना याद नहीं रहता और हम भूल जाते हैं कि एक यही सदक़ा है जो हमारे दिलों में मोहब्बत और शफ़क़त भरता है। लिहाजा आइए अपने उन नहीं बल्कि अपने दिलों के आवाज़ को सुनें। आइए सदक़ा की अहमियत को समझें और इसकी अमलदारी करें। ये सिर्फ गरीबों और मोहताजों की मदद करने का मकाम नहीं है बल्कि ये हमारे ईमान के साथ हमारे रिश्ते को मजबूत करने का ज़रिया भी है और ये यकीन हमारे अंदर ऐसी मोहब्बत पैदा करता है जो हमें एक दूसरे से जोड़ती है। छोटी सी मदद बड़ा फ़र्क डालती है। ये हमारे दिलों को आराम देता है और हमें एक इंसान होने के असल मानी की याद दिलाता है। आइए आज से ही सदक़ा करने का अज़्म करें। यकीन जाने ये हमारे लिए एक मुबारक काम होगा और हमें दुनिया और आखिरत दोनों में मुकम्मल कामयाबी देगा। क्या आप मुवाफ़िक़ हैं? आइए मिलकर अपने मुआशरे को ज़्यादा खूबसूरत बनाएं। अरे यार, आजकल इतने मसरूफ़ हैं ना कि बातें करना भी मुश्किल हो गया है। लेकिन आज मुझे एक ऐसी बात याद आई जिस पर तुम्हारे साथ ज़रूर बात करनी चाहिए। सदक़ा, कुरान का पैगाम और जदीद ज़िंदगी का मौजू। तुम जानते हो, ये एक ऐसा मौजू है जो मुझे काफ़ी अरसे से सोचने पर मजबूर कर रहा है। बात कि हमारी ज़िंदगी में इतनी तेज़ी, इतनी दौड़ धूप है कि हम अक्सर बुनियादी बातों को भूल जाते हैं और इन बुनियादी बातों में से एक है सदक़ा। ये बात तो तुम जानते ही होगे कि इस्लाम में सदक़ा का कितनी अहमियत है।
یہ قرآن کا ایک اہم پیغام ہے، ایک ایسا پیغام جو صرف اسلام کے ابتدائی زمانے میں ہی نہیں بلکہ آج کی جدید زندگی میں بھی اتنا ہی ضروری ہے۔ یہ کہانی ہزاروں سال پہلے جب اسلام کا آغاز ہوا وہاں سے شروع ہوتی ہے۔ سوچو، ایک زمانہ تھا جب مدینہ منورہ میں اسلام کے ابتدائی پیروکار مشکلات سے گھرے ہوئے تھے، لیکن ان میں ایک ایسا جذبہ تھا، ایک ایسا روحانی جوش تھا جو انہیں ہر مشکل سے نبرد آزما ہونے کی طاقت دیتا تھا۔ وہ اپنی تمام مشکلات کے باوجود صدقہ دینے کا عمل جاری رکھتے تھے۔ تم جانتے ہو، اس زمانے میں صدقہ کا مطلب صرف مال دینا نہیں تھا، بلکہ یہ وقت، محبت اور خدمت دینا بھی شامل تھا۔ ایک دوسرے کی مدد کرنا، کمزوروں کی پشت پناہی کرنا، یہ سب صدقہ کا حصہ تھا۔ اور یہی وہ روح تھی جس نے اسلامی معاشرے کو مضبوط بنایا۔ اب آئیے بات کرتے ہیں کہ قرآن کیسے صدقہ کی اہمیت کو بیان کرتا ہے۔ قرآن میں صدقہ کا ذکر بے شمار جگہوں پر ہے۔ یہ صرف ایک عبادت نہیں بلکہ ایک ایسا عمل ہے جو ہمیں اللہ تعالیٰ کے قریب لے جاتا ہے۔ قرآن ہمیں سکھاتا ہے کہ صدقہ دینا ہمارے دلوں کو پاکیزہ بنانے کا سب سے اچھا ذریعہ ہے۔ یہ صدقہ ہی تھا جس نے ان ابتدائی مسلمانوں کو مضبوط بنایا تھا۔ ان نے اپنی تمام مشکلات کے باوجود اپنے مال اور وقت کا صدقۃً دیا۔ اور یہی وہ روح ہے جو آج ہمیں بھی اپنی زندگیوں میں لائی جانا چاہیے۔ لیکن سوال یہ ہے کہ آج کی جدید زندگی میں ہم کیسے صدقہ کو اپنی زندگیوں کا حصہ بنا سکتے ہیں؟ ہماری زندگی اتنی تیز رفتار ہو گئی ہے کہ ہم اکثر دوسروں کی مدد کرنے کے لیے وقت نہیں نکال پاتے، لیکن مجھے یقین ہے کہ اگر ہم چاہیں تو ہم چھوٹی چھوٹی باتوں سے بھی صدقہ کے عمل کو شروع کر سکتے ہیں۔ مثلاً، ہم اپنے وقت کا صدقہ کر سکتے ہیں۔ ہم اپنے دوستوں، رشتہ داروں اور محتاجوں کی مدد کر سکتے ہیں۔ ہم اپنے علم اور تجربے کا صدقہ بھی کر سکتے ہیں۔ ہم دوسروں کو سکھانے میں اپنا وقت دے سکتے ہیں۔ اسی طرح ہم اپنے مال کا صدقہ بھی کر سکتے ہیں۔ ہمیں ضرورت نہیں کہ ہم بہت زیادہ مال دے کر صدقہ کریں۔ ہم اپنی آمدنی کا چھوٹا سا حصہ بھی صدقہ کر سکتے ہیں۔ اور سب سے بڑھ کر ہم اپنی دعاؤں کا صدقہ کر سکتے ہیں۔ ہم اپنے دوستوں، رشتہ داروں اور دوسروں کے لیے دعا کر سکتے ہیں۔ مجھے معلوم ہے کہ یہ سب آسان نہیں ہے، لیکن اگر ہم چاہیں تو ہم یہ سب کر سکتے ہیں۔ ہمیں صرف اپنی زندگیوں میں صدقہ کی اہمیت کو سمجھنے کی ضرورت ہے۔ صدقہ صرف ایک عبادت نہیں بلکہ ایک ایسا عمل ہے جو ہمارے دلوں کو پاکیزہ بنانے میں ہمیں مدد کرتا ہے، اور یہی وہ چیز ہے جو ہمیں آج کی جدید زندگی میں بھی ضرورت ہے۔ یہی تو بات تھی جو مجھے آپ کے ساتھ شیئر کرنی تھی۔ امید ہے کہ آپ کو یہ بات سمجھ آئی ہوگی۔ اب ہم دونوں اس بات پر غور کر سکتے ہیں کہ ہم کیسے اپنی زندگیوں میں صدقہ کو اور زیادہ جگہ دے سکتے ہیں۔ کیا آپ کے خیالات ہیں؟ ارے دوستو، آج کی بات چیت کا موضوع ہے صدقہ، قرآن کا پیغام اور جدید زندگی۔ یہ کوئی معمولی سا موضوع نہیں ہے، بلکہ اسلامی تاریخ اور ثقافت کا ایک ایسا اہم جزو ہے جس کی اہمیت آج بھی جدید دور میں کم نہیں ہوئی ہے۔ بات تو شروع ہوئی تھی قرآن مجید کے پیغام سے، لیکن اب دیکھیں کہ بات کتنی گہری ہو گئی ہے۔ یہاں بات شدت اختیار کرتی ہے۔ آئیے صدقہ، قرآن کا پیغام اور جدید زندگی کے درمیانی ابواب کو دیکھتے ہیں۔ جی ہاں، یہ بات محض خیرات دینے تک محدود نہیں ہے، جیسا کہ کئی لوگ سمجھتے ہیں۔ صدقہ کا مفہوم بہت وسیع اور گہرا ہے۔ یہ محض پیسے دینے کا نام نہیں، بلکہ ایک ایسا عمل ہے جو انسان کے دل کو صاف کرتا ہے، معاشرے کو مضبوط کرتا ہے اور انسان کو اللہ تعالیٰ کے قریب لاتا ہے۔ آپ سوچ رہے ہوں گے کہ اتنی اہمیت کیوں؟ تو سنیے،
قرآن مجید میں صدقہ کی بار بار تلقین کی گئی ہے اور اس کے فوائد اور برکات کا ذکر بہت ہی خوبصورت انداز میں کیا گیا ہے۔ یہ صرف ایک مذہبی فریضہ نہیں ہے بلکہ ایک سماجی ذمہ داری بھی ہے۔ تصور کریں، ایک ایسا معاشرہ جہاں ہر فرد اپنی استطاعت کے مطابق دوسروں کی مدد کرنے کی کوشش کرتا ہو۔ کتنی خوبصورت تصویر ہوگی! یہی تو اسلام کا پیغام ہے، یہی تو قرآن کا درس ہے۔ اب ہم تاریخ کے اوراق پلٹتے ہیں۔ آپ کو یاد ہوگا کہ اسلامی تاریخ میں صدقہ کا کردار کتنا عظیم رہا ہے۔ خلفائے راشدین کا دور یاد کیجیے، وہ کس طرح اپنی تمام دولت اور وسائل عوام کی بھلائی کے لیے خرچ کرتے تھے۔ ان کی زندگیاں ہی صدقہ کا ایک زندہ نمونہ تھیں۔ وہ لوگ اپنی زندگیوں کو صدقہ کے ذریعے دوسروں کی خدمت میں وقف کر دیتے تھے۔ یہی وجہ تھی کہ اسلامی سلطنت اتنی ترقی کر پائی۔ وہاں صرف بادشاہوں اور امیر غنیوں کی نہیں بلکہ غریب اور ناداروں کی بھی عزت تھی، کیونکہ صدقہ کے ذریعے معاشرے میں ایک ایسا جال بنتا ہے جو سب کو یکجا رکھتا ہے، سب کو مربوط رکھتا ہے۔ اور جدید دور کی بات کریں تو کیا صدقہ کی اہمیت کم ہو گئی ہے؟ بالکل نہیں، بلکہ اس کی اہمیت اور بھی بڑھ گئی ہے۔ آج کے دور میں بے شمار مشکلات ہیں، غربت، بیماری، تعلیم کی کمی، بے روزگاری۔ ان سب کا مقابلہ کرنے کے لیے ہمیں اجتماعی طور پر کوشش کرنی ہوگی، اور اس میں صدقہ کا کردار بہت اہم ہے۔ اب یہ صدقہ صرف روپے پیسے ہی نہیں بلکہ وقت بھی ہو سکتا ہے۔ اپنا وقت، اپنی مہارت، اپنی دانش، یہ سب بھی صدقہ کا حصہ ہیں۔ میں نے خود دیکھا ہے کہ کس طرح ایک چھوٹی سی مدد سے کسی کی زندگی بدل جاتی ہے۔ کوئی ایک بیمار بچے کے لیے دعاؤں کا انتظام کر دے، کوئی ایک غریب کو روزگار دلوا دے، کوئی کسی کے گھر میں پانی کا انتظام کر دے۔ یہ سب چھوٹی چھوٹی باتیں ہیں لیکن ان کا اثر بہت گہرا ہوتا ہے، اور یہی تو صدقہ کا حقیقی معنی ہے۔ یہ محض رقم دینا نہیں بلکہ دلوں کو جیتنا ہے۔ سوچیں، آج کے دور میں جہاں خود غرضی اور مادیات کا غلبہ ہے، صدقہ ایک ایسا نور ہے جو ہمیں ان اندھیروں سے نجات دلاتا ہے۔ یہ ہمیں یاد دلاتا ہے کہ ہم سب ایک دوسرے سے جڑے ہوئے ہیں اور ہمیں ایک دوسرے کی مدد کرنا چاہیے۔ یہ ہمیں انسانیت کا سبق سکھاتا ہے۔ اور یاد رکھیں، صدقہ کا ثواب صرف اللہ تعالیٰ کے پاس نہیں ہوتا، اس کا اثر ہمارے دلوں پر بھی پڑتا ہے۔ جب ہم کسی کی مدد کرتے ہیں تو ہمیں سکون ملتا ہے، ہمیں اطمینان ملتا ہے۔ یہ ایک ایسا انعام ہے جو کسی قیمت سے خریدا نہیں جا سکتا۔ تو آئیے ہم سب مل کر اس عظیم پیغام کو آگے بڑھائیں۔ آئے صدقہ کی روح کو اپنی زندگیوں میں اتر لائیں۔ چھوٹی چھوٹی باتوں سے شروع کریں اور دیکھیں کہ کتنی بڑی تبدیلی آ سکتی ہے۔ آج ہی شروع کریں، آج ہی کسی کی مدد کریں اور اپنے دلوں کو نور سے معمار کریں۔ کیا بات ہے! کیا آپ بھی اس عظیم مہم میں حصہ لینے کے لیے تیار ہیں؟ ارے یار، بات ہو رہی تھی نا صدقہ، قرآن کا پیغام اور جدید زندگی کے بارے میں۔ یہ اتنا دلچسپ موضوع ہے نا کہ باتیں کرتے کرتے وقت ہی گزر گیا۔ اب اختتام کے قریب پہنچ گئے ہیں، تو چلو آخری حصہ بھی ایک دم سے سنتے ہیں۔ یہ یاد رکھنا ضروری ہے کہ یہ صرف قرآن کا پیغام نہیں بلکہ اس کی عملی تفسیر بھی ہے۔ ہمارے زمانے میں ہم نے تو دیکھا کہ کتنی خوبصورتی سے اس میں قرآنی آیات کو مختلف ادوار کی اسلامی تاریخ کے ساتھ جوڑا گیا ہے۔ کیا یاد ہے جب ہم نے ابتدائی مسلمانوں کے صدقے کے طریقوں کے بارے میں بات کی تھی؟ کس طرح وہ اپنی ساری املاک کا ایک بہت بڑا حصہ راہ خدا میں نچھاور کر دیتے تھے، بے لوث محبت اور اللہ تعالیٰ کے حکم کی تعمیل کے طور پر۔ اور پھر کس طرح یہ روایت اگلے ادوار میں ترقی پاتی گئی اور کس طرح مختلف فلاحی کاموں میں
सदक़ा का अहम किरदार रहा है। मसाजिद की तामीर से लेकर गरीबों की मदद तक, ये सब सदक़े के असर का नज़ारा है। यहाँ तक कि हमने ये भी देखा कि कैसे जदीद दौर में सदक़ा ने नए रूप अपनाए हैं। अब तो ऑनलाइन सदक़ा भी होता है। ये काफ़ी दिलचस्प बात है ना। वो कदीम आदात जो सदियों से चली आ रही हैं, अब जदीद टेक्नोलॉजी के साथ मिलकर नए नए इनकलाब ला रही हैं। ये देखकर वाकई इंसान को खुश होता है। ये नहीं कि कदीम तरीक़े ख़त्म हो गए हैं, बल्कि अब नए तरीक़ों के साथ मिलकर मज़ीद मुअस्सिर हो रहे हैं। और यही तो इस किताब की खूबसूरती है ना। ये सिर्फ तारीख़ के वाक़यात का मजमुआ नहीं है, बल्कि इसमें एक ज़िंदा पैगाम है। एक ऐसा पैगाम जो हमेशा के लिए मुनासिब है, चाहे वक्त कितना भी बदल जाए। कितना सोचने वाला मामला है कि किस तरह 1000 साल पहले की बातें आज के असर में भी इतनी मुनासिब और मुफीद हैं। हमें ये सीखने की ज़रूरत है कि सदक़ा के हकीकी मफ़हूम को समझना है, इसके पीछे मौजूद रूहानी वजूहात को देखना है और इसे अपनी ज़िंदगी का हिस्सा बनाना है। मुझे याद है जब हमने गरीबों की मदद, यतीमों की परवरिश और बीमारों की देखभाल जैसे मौज़ूआत पर बात की थी। कितना अहम है ना ये सब। ये नहीं कि सिर्फ रुपए पैसे ही सदक़ा हैं, बल्कि वक्त देना, मोहब्बत देना, अपनी खिदमत देना, ये सब भी सदक़ा का हिस्सा है। और यही तो हमें इस किताब ने सिखाया है। यही तो इसका अहम पैगाम है। आखिर में मुझे लगता है सदक़ा, कुरान का पैगाम और जदीद ज़िंदगी, ये न सिर्फ एक किताब बल्कि एक सफ़र है। एक ऐसा सफ़र जो हमें अपनी ज़िंदगी में सदक़ा की अहमियत और इसके मुख्तलिफ रूपों से आगाह करता है। इसने हमें ये सिखाया कि सदक़ा सिर्फ एक मजहबी अमल नहीं है, बल्कि एक इंसानी फ़राइज़ भी है। एक ऐसा फ़राइज़ जो हमारी ज़िंदगियों को मानी देता है। मैं ये कहना चाहता हूँ कि ये किताब हम सब के लिए बहुत अहम है, चाहे हम किसी भी मजहब से ताल्लुक़ रखते हों। इसमें वो इंसानी कदर ही मौजूद हैं जो हमेशा के लिए मुनासिब है और जो हमें एक बेहतर मुआशरा बनाने में मदद करती हैं। और यही पैगाम जिसके साथ ये किताब ख़त्म होती है। एक ऐसा पैगाम जो हमेशा हमारे दिलों में ज़िंदा रहेगा। क्या आप भी इस बात से मुत्तफ़िक़ हैं? अरे दोस्तों, आज चले बात करते हैं एक ऐसे मौज़ू पर जो हमारे ईमान का लाज़मी जुज़्व है और जिसकी हमारे जदीद दौर में और भी ज़्यादा ज़रूरत है। सदक़ा। आप जानते हैं, कुरान मजीद में सदक़ा का ज़िक्र कई जगहों पर आया है और इसकी अहमियत का अंदाज़ा इससे लगाया जा सकता है कि ये सिर्फ एक अमल नहीं बल्कि एक ऐसा पैगाम है जो हमें इंसानियत, रहमत और अल्लाह ताला की रज़ा से जोड़ता है। सोचें, सदक़ा, कुरान का पैगाम और जदीद ज़िंदगी आज के मुसलमानों को ये क्या सिखाता है? आइए गौर करते हैं। सबसे पहले तो ये कि कुरान सदक़ा को सिर्फ माली अतिया नहीं समझता। ये तो एक वसी तस्वुर है। ये तो अपनी वक्त, मेहनत, इल्म, हत्ता कि अपनी मुस्कुराहट का भी सदक़ा हो सकता है। याद रखें, नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने अपनी तमाम ज़िंदगी सदक़ा का अमली नमूना पेश किया। वो सिर्फ घर वालों और ज़रूरतमंदों को ही नहीं, बल्कि अपने दुश्मनों के साथ भी नेक सलूक करते थे। यही तो सदक़ा की रूह है ना। मोहब्बत, रहमत और खिदमत का जज्बा। हमारी इस्लामी तारीख़ पर नज़र डालें तो सदक़ा की बहुत बड़ी अहमियत नज़र आती है। खलीफा उमर फ़ारूक रज़ी अल्लाह अन्हा के दौर में कितने बड़े बड़े काम सदक़ा के ज़रिए हुए। मसाजिद की तामीर, फ़क़रा की मदद और मुआशरे में मुख्तलिफ तरक्याती काम। वो हर मकाम पर सदक़ा और खैर खाही को सबसे आगे रखते थे। ये ऐसा दौर था जहां सदक़ा सिर्फ एक अमल नहीं बल्कि एक इज्तिमाई पैवना था जो लोगों को एक दूसरे से जोड़ता था। लेकिन यहाँ एक बात सोचने का मकाम है।
आज हमारे दौर में सदका का तस्वुर कितना ही बिगड़ गया है। कई बार तो हम सदका को महज एक रस्म समझते हैं, एक ऐसा अमल जो हमें दोज़ख से बचा ले। हमारे दिलों में वो खुलूस और जज्बा कहाँ गया जो हमारे आबाओ-अजदाद में मौजूद था। आज की जिंदगी में हमें सदका के नए अंदाज अपनाने की ज़रूरत है। ये सिर्फ फूलों की टोकरी बेचना या चंद रुपए देना नहीं है। आज हमारी ज़रूरत है एक ऐसे सदका की जो हमारे दिलों में है, हमारे कामों में है और हमारी ज़िंदगी के हर फैसले को मुतासिर करे। सोचें, आप अपनी सलाहियतों को किस तरह समाजी खिदमत में इस्तेमाल कर सकते हैं। क्या आप किसी गरीब बच्चे को पढ़ाना चाहते हैं? क्या आप किसी बेघर शख्स को खाना देना चाहते हैं? या क्या आप महज किसी के दिक से दिक खाना चाहते हैं? ये सब सदका ही है। ये बात याद रखें कि सदका सिर्फ माली मुआवनत नहीं है, ये मोहब्बत, शफ़क़त और खिदमत का नाम है। ये हमारी ज़िंदगी में एक हमेशा क़याम पज़ीर अमल है। ये हमें अल्लाह ताला की नज़दीकी भी देता है और हमें मुआशरे से जोड़ता भी है। मेरा ये मानना है कि अगर हम सदका को अपनी ज़िंदगी का जुज़्व बना लें तो हमारी ज़िंदगी में बहुत सी बरकतें आएंगी। हमें अपनी ज़िंदगियों में अल्लाह ताला की रज़ामंदी हासिल होगी और हम अपने मुआशरे के लिए एक मुस्बत किरदार अदा कर सकेंगे। तो आइए आज से ही शुरू करते हैं। छोटी छोटी बातों से शुरू करें और अपनी ज़िंदगी में सदका को बढ़ाते जाएं। ये एक ऐसा सफ़र है जिसमें हम हर कदम पर खुशी और सुकून पाएंगे। याद रखें, सदका सिर्फ एक अमल नहीं, ये एक पैगाम है, एक रास्ता है, एक ज़िंदगी है। और यही वो पैगाम है जो कुरान मजीद हमें आज भी दे रहा है। आइए इस पैगाम को समझते हैं और इस पर अमल करते हैं। खुदा हाफिज। अल्लाह हम सबको बरकत दे। आज की कहानी यही थी।